डियर संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। हाल ही में एक गाना रहिस जो बहुत ही ज़्यादा सुपर डुपर हिट होइस, मैं का करंव। जी हाँ संगवारी, आप मन सुने जरूर हो। वैसे तो सिंगर रहिस हिरेश सिन्हा, बहुत ज़्यादा और कहे जाए तो गाना वायरल भी रहिस हे। तो संगवारी हो, आज हमारे साथ है प्रदीप देवांगन, जो मैं का करंव गाना में एक्टिंग करे रहिस हे। तो आज हम जानबो न, गाना इतना ज़्यादा सुपर डुपर हिट कैसे होइस और एक गाना के ऑफर कैसे आइस, बहुत सारा इससे बात हो। आप मन देखा भैया जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हमारे चैनल में सबसे पहले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया जी, आप मन के तो सबसे पहली हम आपसे जानना चाहबो न कि कहे जाए तो एक्टिंग के शौक कब से है आप मन ला? ये सबसे बड़े सौभाग्य के बात है कि सीजी लियो में आज मोर इंटरव्यू आप लेवत हो, है ना? हाँ। और रही बात मोर जर्नी के शुरुआत कैसे होइस हे, मोर जर्नी के शुरुआत हम जब 8वीं क्लास में रहेंव, जब मैं पढ़त रहेंव, है ना? उस समय हालांकि मोर फील्ड ही नो हे, बाबूजी के साथ में है, मोर बाबूजी जस पचरा गायक हे, मोर दादाजी भी रहिस हे। ओखर मन के साथ में जाके पहली ढोलक वगैरह बजात रहेंव, बहुत अच्छा शौकीन है, आज भी ढोलक बजात हूँ मैं। तो जब हम 8वीं क्लास में रहेन, तो उस हमर मन के समय कुछ अलग टाइप के, हमर मन के जो बैच रहिस हे, वो बैच ह अलग बैच रहिस। हर एक समय के एक बैच होथे, है ना? मोर बैच में एक अलग टाइप के समय रहिस हे। तो 15 अगस्त से 26 जनवरी एनुअल फंक्शन जब होए ना, वो समय सब लइका मन नाचे, तो मैं बिल्कुल ही फील्ड में नहीं रहे हूँ। फिर जब मैं देखा तो महू लगे, का यार, महू करते हूँ का, जब तबला बजा, तो मतलब एक कलाकार तो अंदर में रहिस हे, काबर के मोर पापा जी, बाबूजी, हाँ, बिल्कुल। तो मैं सबसे पहली 8वीं क्लास में गाना परफॉर्म करे रहे हूँ। करन खान मोर गुरुदेव एकदम ज़्यादा, आज भी बहुत ज़्यादा मैं मानता हूँ। और अभिनय बहुत कुछ मैं कोशिश करता हूँ, काबर की कॉपी करे के, लेकिन मोर गुरुजी आदरणीय है मोर। हाँ। तो मैं पहली बार परफॉर्म करे रहे हूँ, का तैं मोला मोहि डाल दिए झुमरी में। वो दिन के सफ़र है, फिर वो आज के सफ़र है, ओखर बाद से फिर रुके नहीं मैं। हाँ, आप मन के पहचान दे दिस एल्बम कहे जाए तो। नहीं, एल्बम नहीं हुआ, एक्चुअल में कहे गाना, हाँ, बहुत ज़्यादा हिट रहिस हे अपन समय में। तो वो गाना मैं मंच में पहली बार मैं करे रहे हूँ स्कूल में। झूठा वाहवाही सही, लेकिन गांव के तरफ से मोला इतना ज़्यादा सम्मान मिलिस, पैसा मिलिस, और पैसा मतलब पैसा समझ सकते हो, बचपना में एक 8वीं क्लास में रहे, उस समय 5 भी बहुत ज़्यादा रहिस हे, लेकिन मोला 100 से 150 के बीच में मोला पैसा मिले रहिस हे। हाँ। ओखर बाद जो पैसा के जो नशा देखे हूँ मैं, हाँ, ओखर बाद नहीं यार, ओखर बाद मान सम्मान झूठा ही सही, बोलिस यार तोला कुछ करना चाहिए, ठीक ठाक दिखथस भी और करबे तो बहुत आगे बढ़ जाबे ना, डांस भी अच्छा खासा करथस करके। वो दिन है, फिर आज के दिन है, तो फिर रुके एल्बम में कैसे आया अपन का, कर सलाह से आया, कौन लाइस अपन? हाँ, एल्बम में सबसे पहले मैं, हाँ, एल्बम में नहीं आया हूँ मैं, हाँ, सबसे पहले आया हूँ मैं, हाँ, विलास राउत जी के माध्यम से मैं चंदा करके एक लाइट एंड साउंड ड्रामा रहिस हे, वहाँ मोर एंट्री होइस हे। सर जी मोर मैसेंजर फेसबुक के माध्यम से मोर बुलाइस वहाँ। और वहाँ से मिलो फिर श्री उत्तम तिवारी जी के साथ मोला काम करे के मौका मिलिस हे, अवसर मिलिस हे बारीकी समझे के, लाइट एंड साउंड में। फिर मोला सर जी के साथ I love you to में सबसे पहली बार मैं कास्ट हूँ। अरे वाह, सुपर डुपर। हाँ, I love you to में मैं कास्ट हूँ। उत्तम तिवारी जी के मैं हमेशा, श्री तिवारी जी के मैं हमेशा आभारी रहूँ कि वो विलास गुरु जी के जो मोला मौका दिस मोला। I love you to में काम करे हूँ, हालांकि वो पहचान नहीं मिल पाइस हे। I love you में कौन सा रोल प्ले करे? I love you to में मैं मन कुरैशी के दामाद के रोल करे हूँ। बहुत प्यारा सीन है, बहुत अच्छा जगह में शूट होए कांकेर में। समय रहते, खैर, जैसे भी पहचान एक समय के बाद ही जो मिलना था, मिलथे, कतनो स्ट्रगल कर लो आप, है ना, लेकिन एक जो मिलना है, एक समय में ही मिलथे। स्ट्रगल करके ही बात। हाँ, तो मैं खैर I love you to में काम करे हूँ मैं, हाँ, और बहुत अच्छा सीखे ल मिलिस, जाने ल मिलिस, करीब से बहुत कुछ सीखे ल मिलिस मोला। करीब से देखे एकदम। करीब से देखे ल मिलिस, हाँ। संगीत मतलब शुरुआत में देखो, मैं एल्बम कुछ नहीं कहे हूँ ना, एकदम मैं कैमरा फेस भी नहीं कहे रहे हूँ, लेकिन पहली बार मोला I love you to में काम करे के मौका मिलिस। और कहीं ना कहीं एकर मालिक के ऊपर वाले सरस्वती माँ के आशीर्वाद है और तिवारी जी के बहुत बड़े मैं, हाँ, शुक्रगुजार हूँ कि मोला मौका दिस। ओकर बाद एल्बम के चालू होइस हे मोर सबसे पहली मुक्कू माही जी के साथ। अरे वाह। मोर गुरुदेव, मोर बड़े भाई, मोर हर चीज़, मतलब मैं जो बोलूँ, भाई बोलूँ, बाप बोलूँ, पिताजी बोलूँ, हर चीज़ मोर लिए, है ना। दुनिया के बारे में का बोलथे, कैसे बोलथे, नहीं जानो। हर इंसान के एक अलग छवि होथे, हर इंसान के जगह में। मोर ओकर दिल में बहुत ज़्यादा, मोर घर में एकदम भाई जैसे रिश्ता है। मुक्कू माही जी के साथ, संदीप भारती के साथ पहली गाना करे रहे हूँ मैं, है ना। गुमनाम है आज, लेकिन एक नाम है, नाम दे दिस मोला। ओकर बाद आकाश चंद्राकर जी के साथ मोर काम चालू होइस हे। जो यूट्यूब में एल्बम के दौर अगर आज के डेट में अगर चालू होए है, तो ओकर देन है सिर्फ आकाश चंद्राकर यूट्यूब में एल्बम के दौर ला। आकाश चंद्राकर जी के साथ में एल्बम के दौर आज चालू करे हूँ और आज कंटिन्यू आज काम करत हूँ आज। जी। काम के ऑफर आते गए के? हाँ, डेली, अब ज़्यादा तो नहीं, लेकिन महीना में 10 गाना, 15 गाना डेली करत हूँ मैं। अच्छा, आप मन के फेवरेट एल्बम के बारे में बात करबो, जो बहुत ज़्यादा वायरल हुआ मार्केट में, मैं का करंव, कैसे ऑफर आइस, आप मन बताओ। हाँ, ये गाना, ये गाना जब मोला मुक्कू माही जी, बताओ ना, मुक्कू माही जी मोला बहुत ज़्यादा, हाँ, मुक्कू माही जी ह पहली बार मोर रात का 11 बजे, हालांकि मोर साथ भाई रिश्ता बहुत ज़्यादा करीबी है, घर में आना जाना है, 11 बजे रात का कॉल करथे कि प्रदीप भाई, ये गाना है, वो गाना में आपके लिए, मतलब, सोचेन कि गाना आप कर सकते हो बेहतर और आप ला करना चाहिए करके। तो रात में 11 बजे गाना दिस। ओकर बाद 11 बजे गाना दिस हे, ये चंदन म्यूजिक में गाना ऑलरेडी रिलीज हो चुके, लेकिन वो पता नहीं रहिस हे। ऑलरेडी वो 3 मिलियन क्रॉस कर चुके रहिस उस समय, गाना जिस समय मिलिस मोला, लेकिन पता नहीं। जब गाना सुनो तो पूरा ना बॉडी के ना हर इंग, मतलब, बाल खड़े हो गए मोर। हाँ। मतलब, डेली ओला ना 50 बार सुनो मैं, हाँ। वो तो जस्ट 15 दिन बाद शूट, लेकिन 15 दिन तक वो गाना मोर कंठस्थ पूरा माइंड ऊपर भर चुके रहिस हे। फिर तिलक राजा जी से बात होइस फिर, हाँ, लेकिन आज मोर गुरुदेव नहीं है, आज गजेंद्र कुंभलकर जी, वो एक बात बोले रहिस हे जो हमेशा मस्तिष्क में रही और भूल नहीं सकों। श्रद्धांजलि आज मैं का करौं, आज गजेंद्र कुंभलकर जी ला, हमर बीच नहीं है। और वो गाना बहुत अच्छा अपन कोरियोग्राफर से सजाइस हे और स्टोरी तिलक राजा जी के और डायरेक्टर हमर मुक्कू माही जी, जेकर आभार हमेशा रहूँ मैं। कितना एज है सर आप मन के वैसे? मोर एज अभी 28 के आसपास है। 28। 28 के आसपास। पढ़ाई लिखाई कहाँ तक? पढ़ाई मैं हा ज़्यादा नहीं कर पाए हूँ, मैं हा 12वीं पास ही हूँ मैं हा। ओकर बाद जानथो ना, कलाकार मन जब, हाँ, कलाकारी जब मन रथे ना, हाँ, तो सब ला भूल जाओ, खाना पीना, माँ बाप का बोलत हे, कुछ नहीं, सिर्फ कलाकारी। अब एक जुनून, मैं तो बोलता हूँ, हर इंसान ला बोलता हूँ, कलाकारी अगर करना है, कोई भी फील्ड में जाओ, शौकियाना तरीका समझ जाओ, या नशा कर लो। मैं तो बोलता हूँ, जितना मैं लइका से प्यार करता हूँ, माँ बाप से प्यार करता हूँ, पत्नी से प्यार करता हूँ, अगर उतने प्यार अगर अपन काम से, चाहे कोई भी फील्ड में, कोई भी बिजनेस हो, कर लो ना सर, आप लोग सक्सेस हो, कोई रोक नहीं सके। हाँ, सही बात है। एक फिल्म में ओम शांति ओम एक डायलॉग है, है ना? हाँ, हाँ। पूरा कायनात तोला मिलाए बर, हाँ, तो वो सत्य बात है। प्रेम मतलब जितना अपन माँ बाप से करथो, अपन गर्लफ्रेंड से करथो, उतना अपन काम से कर लो ना। मैं का करौं गाना पहले आप मन के कौन कौन से एल्बम रहिस जो बहुत ज़्यादा हिट है, कौन कौन आर्टिस्ट मन से, बड़े बड़े आर्टिस्ट मन से हम काम लिस, काबर आप अभी पिक्चर में काम कर चुके हो, एखर वजह से बोलत हँव। हाँ, मैं का करौं के पहली में हाँ, एक गाना हिट होइस मोर, ऐसे सबो गाना है, अभी लगभग मोर 80 से 90 के बीच में मोर गाना है, याद तो नहीं है मोला। कर चुके हैं। हाँ, जेमे अभिनय कर चुके हूँ बतौर, है ना, लेकिन वो कोई गाना ऐसे याद नहीं रहे मोला, लेकिन जितना भी गाना को देखे के लायक है, सुने के लायक है और दिल में उतरे वाला गाना है, जैसे कि ए रे सजन जो दीपशिखा पटवा जी की आवाज़ में और सुनील सोनी जी की आवाज़ में, जो 4 मिलियन क्रॉस है गाना, हाँ। ओकर बाद एक ठन गाना है, संगी रे, हाँ। तोर मया म रे, आजकल वहाँ चलथे, बोले तो रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता होथे ना, वहाँ ये गाना बहुत ज़्यादा चलथे, हाँ, तो वो गाना हिट रहिस हे। ऑलरेडी मतलब बहुत सारा गाना कर चुके हूँ मैं, हाँ। मैं का करौं के पहली, तो वही वजह से मोला ये गाना मिलिस, मैं का करौं, हाँ। अच्छा, कहे जाए तो छत्तीसगढ़ के कौन कौन सा बड़े बड़े एक्टर मन से कहे जाए तो काम कर चुके हैं, ठीक है? हाँ, एक गाना करे हूँ अभी बीच में, हाल ही में गाना, इस आज से 2 महीना पहली, लागे रहिथे दीवाना, अनुज शर्मा जी के साथ स्क्रीन प्ले करे के मौका मिलिस हे। हाँ, देखा, देखा, जी, जी, जी। बहुत अच्छा अनुभव रहिस हे। जी, जी, बहुत ज़्यादा वायरल होइस वीडियो ह। हाँ। और संजू टांडी जी के आदर, मैं हमेशा आभार रहूँ, वो गाना के लिए मोला चयन करिस। जी। अनुज शर्मा बुलाइस कि कोई दूसरा के? नहीं, मोला संजू टांडी जी याद करिस वो गाना में, एक प्रदीप, एक, हाँ, गाना करना है करके। तो अनुज शर्मा जी के, मतलब, एक माध्यम रहिस हे, संजू टांडी जी के माध्यम रहिस हे, और डायरेक्टर बतौर डायरेक्शन में करिस हे, और स्क्रीन प्ले के साथ करे के बारीकी फिर देखे हम, मतलब, एक हमर छत्तीसगढ़ के पहला सुपरस्टार है। हाँ, सही बात है। हालांकि मन कौशिक जी के साथ काम करे हूँ I love you to में, ओकर साथ भी स्क्रीन शेयर करे हूँ। लेकिन हमर छत्तीसगढ़ के पहला सुपरस्टार है अनुज शर्मा। मैं का करौं के बाद आप मन के जो कहे जाए तो कलाकारी के जो सफर है, कैसे रहिस, एकर बारे में बताना। मैं का करौं के बाद अद्भुत आनंद। अरे वाह। कोई शब्द नहीं है। मैं का करौं एक नाम दिस, पहचान दिस, फेम दिस हे, और एक अलग जगह दे दिस। मतलब वो बोले जा नहीं सके शब्द की, मतलब शब्द नहीं है, ओकर पास शब्द ही नहीं है। मैं का करौं इतना ज़्यादा पहचान दिस हे कि आज मैं का करौं की वजह से ही आज मार्केट में टिके हूँ। अगर जानता हूँ, कोई अगर जाना भी है तो मैं का करौं की वजह से। सही बात। आप मन आरू साहू भी साथ करे हो एक हाँ, आरू साहू जी के साथ, वो भी बतौर मोर मुक्को माही जी ओखर डायरेक्टर है। हाँ, हाँ। पीपर पाना। पीपर पाना, हाँ, बहुत ज़्यादा हिट हो भी गाना है। हाँ, सही बात। तो वो भी आरू साहू जी के गाँव में, बेटा के गाँव में करेन। बहुत बढ़िया गाना है। अच्छा, एक एल्बम आर्टिस्ट है या फिर एक्टर ला उतना अर्निंग या फिर कमाई हो जाथे जेन पेट चल जाथे, ऐसे टाइप में कुछ? देखो, देखो, मैं तो ये बोलूँ कि एक कलाकार ला कभी कलाकारी भरोसा नहीं होना चाहिए। हाँ। सबसे पहली बात है कि कलाकारी का अगर भरोसा रही तो कभी वो जिंदगी अच्छा नहीं जी सके, है ना। मैं एक बिजनेसमैन हूँ, है ना, मोर एक नहीं, दो तीन बिजनेस है मोर। मम्मी का अलग है, पापा का अलग है, मोर खुद के बिजनेस अलग है। ओकर बाद भी टाइम निकाल के मैं शूट के लिए मैं अपन दुकानदारी बंद कर देता हूँ। कभी यहाँ से भी, हाँ, यहाँ से भी अच्छा खासा इनकम होथे मोला, है ना। ऐसे नहीं कि चल 200-400 मिल गए, ऐसे नहीं, मोला अच्छा खासा इनकम होथे यूट्यूब से, मतलब सॉरी, मतलब एल्बम से। तो अगर मैं, हाँ, दिन भर की कमाई अगर देखा जाए तो मैं 3 दिन की कमाई ला मैं एल्बम में कमा लेता हूँ, एक दिन के एल्बम करके। तो मोला, मतलब एक कलाकार ला बोलता हूँ, चाहे एल्बम में हो चाहे मंच वाला कलाकार हो, कभी कलाकारी के भरोसा नहीं होना चाहिए। कोई ना कोई साइड काम होना जरूरी है। अच्छा, आप मन के कहे जाए तो यादगार जर्नी, इतना दिन आप मन एक्टिंग करे हैं, यादगार जर्नी शेयर करना चाहत हो हमारे पब्लिक मन, कोई बताना चाहत हो? यादगार जर्नी मोर ये है कि कलाकारी बेस्ट। एक कलाकार के लिए एक अच्छा जिंदगी अगर हम जो भी स्थिति में अगर रथन हम, हाँ, जैसे भी स्थिति में हन, सुख रहे चाहे दुख रहे, लेकिन हम सब चीज ला भूल के अगर जब कलाकार मंच में चघथन ना, हर चीज ला भूल जाथन। जब एल्बम में जब काम करथन ना, कैमरा के सामने आथन ना, हम कतनो भी अगर सैड मोमेंट, सैड में रहबो, कोई भी गुस्सा रही या कोई मन में तकलीफ होही, सब ला भूल के हम एक नेचुरल हम एक्ट में ध्यान दे लगथे, अभिनय में ध्यान दे लगथे। हैप्पीनेस महसूस हो। हैप्पीनेस महसूस, मतलब एक ऐसे फील रहे मोर लिए, मैं हैप्पी, अपन आप ला मैं बहुत खुशनसीब समझता हूँ कि मैं कलाकार हूँ। माँ सरस्वती के आशीर्वाद है कि मैं कलाकार, मैं आज कलाकार मोला पैदा करिस मोला। ऐसे है। इतना दिन हो गए मतलब एक्टिंग करते हुए, का सीखे हो कहे जाए तो इतना बड़ा इंडस्ट्री में आज? मैं जिंदगी में इतना ही सीखे हूँ कि कलाकारी लाइफ में पूरा सिखा दिस कि इंसान इंसान कैसे होते हैं। मतलब ये है कि हमला वो हर कैरेक्टर करे लगथे, हालांकि मैं एल्बम ही करे हूँ अभी तक के, है ना, लेकिन वो एल्बम ही ऐसे माध्यम है जो आप ला एक अभिनय नहीं, कई प्रकार के अभिनय करे लगथे, है ना, कभी कॉमेडी, कभी इमोशनल, कभी रोमांटिक। तो हमर एक्चुअल जिंदगी में जो नहीं जियन ना, ओला हम पूरा कलाकारी फुल जिंदगी में जी जाथन। तो बहुत अच्छा जिंदगी, बहुत मतलब खुशनसीब समझता हूँ मैं, हाँ। अच्छा जर्नी है। आने वाला एल्बम के बारे में बताओ, हम कब तक आ सकते हैं? अभी मोर बहुत अच्छे एल्बम आने वाला है मोर, सतवंत टंडन जी की आवाज़ में, है ना। और अभी सुनील सोनी की आवाज़ में अभी 10, मतलब टोटल 10 गाना अभी प्रोजेक्ट मोर पेंडिंग में है। और हाल ही में सीजी फोक रंग में एक ड्रामा आने वाला है, शॉर्ट मूवी 20 मिनट के, जो एक देवार जाति ऊपर और एक नॉर्मल लड़का, एक नॉर्मल गरीब परिवार के ही लड़का है, कोई बहुत बड़े रईस नहीं है, और देवारी लड़की से ओकर प्यार मोहब्बत हो जाते हैं। तो बहुत अच्छा स्टोरी अभी ड्रामेटिक अभी शूट होने वाला है, स्क्रिप्ट तैयार है, गाना भी काम चलत है और बहुत जल्दी एकर शूट होने वाला है। वो लगभग जनवरी के एंडिंग तक के वीडियो आ जाही। तो आप मन के एल्बम के लिए, आप मन के प्रोजेक्ट के लिए ऑल the best देना चाहूँ। बहुत बहुत धन्यवाद चाहूँ आप मन कि हमारे चैनल में प्रेजेंट हुए, अपन कहे जाए एक्टिंग के सफर के बारे में बताए के लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमारे साथ रहिस हे भैया, जेखर से आज हम बहुत ही गीत संगीत के सफर के बारे में बताएं, एक गीत संगीत के सफर, एक रियल लाइफ के बारे में आप मन ला बताएं। फिर मिलते हैं कोनो अन्य सिंगर और आर्टिस्ट लेके अपन चैनल के माध्यम।